Guys, welcome back to my channel. सब मन के जय यीशु। तब मन के से नहीं हमें सब ठीक है। तो आज मैं आहो क्रूस विजय परब, जो कि हमारे झारबेड़ा और बाकी भातिर बीच में आहे क्रूस टोंगरी खेन हुआ। तो आज के प्रोग्राम ईसा पूजा का प्रोग्राम है, तो वीडियो में बन रहे रहो ताकि मैं रोड के दिखावा हम किस परब मना। हमर माझे बड़े दूरे से गोतिया हमर माझे कहाँ से आवाय है सुंदर गोतिया, है सुंदर गोतिया हमर माझे बड़े दूरे से गोतिया हमर माझे बड़े दूरे से गोतिया हमर माझे। सब मके जय यीशु खुश परब। तो मोर नाम होते प्रफुल्ल बरला और मोर गाँव तो पहले कन्या डुबा झारबड़ा मैं हुआ के पासारा खेत। जय यीशु। सब मन के जय यीशु। मोर नाम है के सिस्टर अग्नेशिया करकेटा, पारिस ठाकुरपाली, गांव बामनी बसा और मैं झुनमुर पारिस में गेलाक साल एक साल बीतलाक गेलाक साल हुआ रहा। सब उनके धन्यवाद। जय यीशु। अतिथि परिचय इतने में है। तो एखन मैं आग्रह करबो बाकी बहल प्रचारक संक्षिप्त इतिहास के हमारे सामने प्रस्तुत करबो। ये लगिन कि आज हमार थी हमार नवा नवा हमार गेस्ट बना है हमारा अतिथिमान वो मन तो नहीं जाए है। सरकार से मैं तने के संक्षिप्त में मैं कहबो आदरणीय फादर झुनमुर परिस, साथ में हमार चीफ गेस्ट या अतिथि हमार रमेश एक्का प्रदूषण विभाग में केयर ऑफिसर और हमार बीडीओ हमार लकड़ा बाबू। हाँ तो और सब मंच में बैठा मोर छोटे बड़े सब मोर भाईमान ई जगह गोटे गोटे कहानी है के शुरू में गोटे कहानी होला। ई लगिन कि एक झन गरु चोरहुआ रहे और एक झन हार जोता रहे। गरु चरहुआ कर नाम सामुएल कर रहे और हार जोता कर नाम रहे अथनास मीन्स। तो ई गोट उमन प्लान करना ईमान यह पस ये हमार सामुएल का हमार गांव के के मुखिया रहे और अथनास मीन्स झरबड़ा गांव के मुखिया रह गए। तो अथनास मीन्स जो है टोंगरी के नीचे हार जोता है और हमार दादा सामुएल का ये है बटे गारू चरत रहे। तो ईमान जो हार जोता और गारू चरवा यहाँ कर परिस्थिति के देखना, ये रोड ब्रिटिश टाइम का रोड है कि खान कर ना लगे। तो ब्रिटिश टाइम के रोड है के जेखान कहों से गाड़ी आवत रहे तो गाड़ी वहाँ स्टॉप होते रहे, चाहे हुंदे से आओ हिंदे से आओ, हिंदे से भी हिंदे चढ़े नहीं पड़त रहे, हुंदे से भी हिंदे चढ़े नहीं पड़त रहे। ईमान नने रकम के उमान अपन विश्वास के अनुसार ईमान का करत रहे, वहाँ नरेर फुटत रहे चाहे कोनो करत रहे, उमन विश्वास के साथ में उमन करत रहे और अपन गाड़ी के यहाँ पार करत रहे। ये अखड़ बखड़ रास्ता रहे। ये तो कल परसों बन है और हमरे मन चकच्चा का मैंने गाड़ी कुदाए के यहाँ पहुँच जाती और उस समय में इसे चकाचक नहीं रहे, गाढ़ा ढोड़ा पखना गाछ फूट टका टुकू दुनिया भर के रहे। तो इसे उमन प्लान उमन के देखला ईमान दुयो पहला तो ये गारू चरवा देखला का यहाँ का करत है, तो वो जाए के ईमान सारा भाटू लगत रहे, लेकिन नाता में सारा भाटू है। तो ये गारू चरवा जाए के वो हार जोता थे और उके जाए के ही बताया, ये भाई हमार इथिन तो इसन इसन हुआ थे से का करती होले बेस होता। ईमान दियो प्लान कर लें, वहाँ विचार कर लें और ईमान नहीं नहीं सारा भाटू में मन गुठिया लाए और कहलाए नहीं हमरे यहाँ एक तो क्रूस के तो गैर दिल तले आ देखब का हो सके। और यह बात के वो मन दुयो मंडली में एक रखवाए और हमरे सो मन उमन के सहमत दिली, सहमत दे के ये पास कर ली और 2005 में फादर हमार झुनमुर फादर रेवरेंड थॉमस एक्का और हमार डॉन बॉस्को कुआरमुंडा के फादर लिब्रासुस बरा मिल के हमरे मान हिया एक ठो बड़का जबर गोटे काट के क्रूस बनाए के हमार अथनस मीन्स बढ़े रहे तो वो बढ़े के हिसाब में वो क्रूस के बनल है। बड़े बड़े शिल्पक हुआ रहे जखन कन्या डूबा कहाँ था झरबड़ा में जखन हो रहे वहाँ बड़े बड़े शिल्पक रहे ब्रिटिश टाइम के उमन का करत रहे वो शिल्पक बिछाए के उमन लोगों के पार करत रहे हैं, लोको चलत रहे यहाँ लोको भी चलत रहे। तो यहाँ कर लोको कहाँ जात रहे वो तो पंडरी शिला बुझली हाँ, और वहाँ से माल लेके कहाँ से लगात रहे के जान रौनकिला लगात रहे कि कहाँ लगात रहे पता नहीं, लेकिन वो ब्रिटिश टाइम कर रहे। तो यह लेकिन हो रहा है शिल्पट के लाइन के हमरे मन वो दिन हमरे मन 2005 के यह आज के दिन में सितंबर 14 तारीख में उकर उद्घाटन कर ली और धूमधाम से हमरे मन मनाए शुरू कर ली। ये तो मत छोड़ कहानी है कि तो करते करते आवा थी, लेकिन हमार विश्वास इन मन के पहले तो 4-5 साल 10 साल बहुत जोरदार रहे, एखान धीरे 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 कमती होते जाते। ये लगिन की का लगिन कमती होला 2020 में और 21 में ये गोटे कोरोना आला हमार थी और यह गोट हमरे मन के यहाँ मनाए नहीं दिला और वह दिन फिले ये गोट कमती हो है। सेकर लेकिन मैं सोम मन के अनुरोध करोन अर्जी करोन कि उगोट मना करला मगर तो एखान तक तो हमरे जीत्या ही नहीं मर जाही। हाँ तो जीत्या ही सेकर लगिन हमार विश्वास के हूँ हमरे मन जगह रखा और बगरा से बगरा संख्या में आए के दूसरा साल। हमरे मन धूमधाम से और बगरा संख्या में ये पर्व के हमरे मन मना। तो और मैं बगरा तो नहीं कहूँ, ये मोर छोट संक्षिप्त मामला विवरण है कि बुझली। तो धन्यवाद। दुनिया में।